सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज से 31 जुलाई तक समूले बिहार में 16 दिन के लॉकडाउन। हवाई और रेल सेवा रहत जारी। जरूरी सामान के दुकान समय के मुताबिक खुलल। राजस्थान में सचिन पायलट समेत 19 विधायक के देल गेल नोटिस, 17 जुलाई तक देना है जवाब। देश भर में कोरोना मरीज के संख्या 9,41,630 तक पहुंच गया। हमले 24,371 आदमी के कोरोना से मौत होलक है तब 5,94,111 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 20,173 तक पहुंच गया। अगले 148 आदमी के कोरोना से मौत होलक है त 13,533 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। बिहार राजभवन के 20 स्टाफ कोरोना पॉजिटिव पावल गेलन। भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष डॉक्टर संजय जायसवाल, उनकर घरे वाली और उनकर माए भी कोरोना पॉजिटिव पावल गेलन है। गोरखपुर के कोरोना वार्ड में घुसल बाढ़ के पानी। सीबीएसई 10वां के रिजल्ट घोषित कर देवल गए। लड़की लोग फिन मारलन बाजी, केंद्रीय विद्यालय रहल अव्वल। लखीमपुर खीरी में हाथी के झुंड सड़क पर निकल के आ गेलन, जकरा चलते मुख्य मार्ग घंटा भर से बेसी देरी तक जाम रहा। असम के विश्वनाथपुर में मवेशी से लदल 10 गो ट्रक पुलिस पकड़ल। बिहार, आसाम और मुंबई में बाढ़ से मचल हाहाकार। एनडीआरएफ के टीम बचाव कार्य में लगा। काजीरंगा पार्क में 66 मवेशी के बाढ़ से हो गए मौत। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,34,87,902 तक पहुंच गया। अगले 5,81,981 आदमी के कोरोना से मौत होलक है तब 78,78,759 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोलंबिया में कोरोना के बढ़ई खतरा के देखई सेना संभाल रहलक है मोर्चा। अमेरिका में स्कूल खोले के तैयारी चल रहा है। एकरा लेल सभे स्कूल के करावल जा रहा है सैनिटाइज। ब्रिटेन के महारानी एलिजाबेथ सैनिक सभे से कैलन बात। फ्रांस के एलिफेंट टावर रंगीन रोशनी में नहायल, साथे साथे आतिशबाजी भी कैल गेल। चीनी राष्ट्रपति जिनपिंग से अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप न करतन मुलाकात। मिस्र के राजधानी काहिरा में तेल के पाइप में आग लगे से अफरा तफरी मच गया। 12 आदमी के मौत भी हो गया। चीन में बाढ़ से भारी तबाही, 46 लाख लोग बाढ़ से प्रभावित। मगध डेयरी के एमडी अवधेश कुमार कर्ण के कोरोना से मौत हो गया। टेस्ट में बरतल गए लापरवाही, ऐसा उनका परिवार के लोग कह रहा है। गया के जिलाधिकारी कैलन एरू स्टील प्रोसेसिंग प्लांट लगे वाला जमीन के मुआयना। समूले मगध प्रमंडल में धान के रोपनी जोर शोर से चल रहा है। और अब कुछ खेल के समाचार। जुलाई 2021 में टोक्यो ओलंपिक सादा सादी समारोह के साथ शुरू कल जाए। इंग्लैंड वेस्ट इंडीज के बीच दूसरका टेस्ट मैच आज से। 32 बच्छर बाद सीरीज जीते लेल उतरत वेस्ट इंडीज के टीम। कोरोना के चलते ताइवान मास्टर्स 2020 गोल्फ रद्द कर दिया गया। और जहां तक मौसम के सवाल है, मानसून सक्रिय है। कैकन जगह भारी बारिश हो रहा है, बाढ़ से भारी तबाही है, बूंदा बूंदी भी कहीं हो रहा है। चली चली अपने सभे से निहोरा, अपन बिहार में लॉकडाउन 31 जुलाई तक है, अपने का अनुपालन करते हैं। बाहर बड़ी जरूरी हो तो निकलते, मुंह पर मास्क लगा के सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं। आप चले चले अपने सभे के भूलेटन काका के राम राम।